लाए लाम अलिफ सी कातिब लिखे जीअं। लाए लाम अलिफ सी कातिब लिखे जीअं। असां सजण ईअं रहियो आहे रूह में। Subscribe now and press the bell icon. Never miss an update. बिठाई सरकार जो मूं बैत पढ़ियो। बेटदणी बादशाह जे कलाम में ही हिकिड़े किताबत कंदड़ कातिब जी ॻाल्हि जो इज़हार आहे, पर फ़िक्र केॾो वॾो आहे। पाण फरमाइनि था त जीअं कातिब लाम जी हंज में अलिफ विहारींदो आहे, लाम लिखी वरी पोइ अलिफ हुन जी हंज में विहारींदो आहे, त बज़ारि इहो लफ़्ज़ ला थो थिए, लाम अलफ ला। ऐं कलमे पाक जो पहिरियों हर्फ़ जेको लफ़्ज़ आहे उहो बि ला आहे। सो पाण फरमाईंदा त जीअं कातिब लाम जी हंज में अलिफ रखी ऐं लिखे थो, मुंहिंजो महबूब, मुंहिंजो सजण, मुंहिंजो पिरी, ईअं मुंहिंजे हाव में, मुंहिंजे मन में ईअं ई वेठल आहे जी लाम जी हंज में अलिफ आहे। वाह वाह, सुभान अल्लाह।